तव्हां दोस्तनि जी महिरबानी तव्हां आहियां बदीन शहर ला, जे लाइ असां आवाम खे जेको मैसेज ॾिनो आहे जेको हींअर ताईं ही, असांजो जेको मिशन आहे उहो इहो आहे त वध मां वध बदीन जी आवाम जी जेके डेवलपमेंट जा कम आहिनि उन्हनि में आवाम जी मदद कजे उन्हनि जी ख़िदमत कजे ऐं उन सां गॾोगॾु गड़, जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उन खे तमामु घणी रिवैम्पिंग जी ज़रूरत आहे उन खे रिपेयर करण जी ज़रूरत आहे जीअं ड्रेनेज वारो सिस्टम आहे ऐं सड़कूं जेके आहिनि स्ट्रीट्स जेके आहिनि

ॾिसो बदीन मुंसिपल जी जेका बजट आहे उन में ज़ाहिरा ॿिया एक्सपेंसेस बि आहिनि सैलरीस आहिनि सभु कुझु आहे ऐं उन खां पोइ जेका डेवलपमेंट बजट आहे हा इहा मां ॻाल्हि मञा थो त डेवलपमेंट बजट खे जेकॾहिं सही प्लान करे ऐं उन खे इस्तेमालु कयो वञे त आवाम खे वधि में वधि रिलीफ ॾेई रिली सघिजे थो बाक़ी रही ॻाल्हि त जेके बदीन जे शहर जे लाइ ख़ासि करे सिटी जे लाइ कुझु जेके स्कीम्स आहिनि प्रोपर हिकड़ो मास्टर प्लान जे तहत जेकॾहिं उहे मंज़ूर कराइजनि त बदीन शहर जा बुनियादी मसला जेके आहिनि उहे यकदमि उन्हनि ते हल करे सघजनि था ऐं बाक़ी जेका मंथली जेको मेंटेनेंस वारो बजट आहे उनखे सही नमूने सां प्लान कजे त उहो प्रोपर्ली आवाम ताईं उहो उनजो रिलीफ पहुची सघे थो अच्छा सर बदीन जे हमेशा ॿाहिरि आयल माण्हुनि खे जीअ में जायूं ॾिनियूं आहिनि ऐं उन्हनि खे तमामु बहितरीन इज़त ॾिनी आहे तव्हां लाइ छा कंदा ऐं कहिड़ी मोट ॾिनी आहे ॾिसो ॻाल्हि इहा आहे त बदीन जी عوام असांजी आहे असां बदीन वारनि जा आहियूं ऐं बदीन वारनि हमेशह असांखे प्यारु ॾिनो आहे मुहबत ॾिनी आहे असांजे खानदान सां प्यारु कयो आहे ऐं असांजी पाटी जेका आहे उहो उन खे बि तमामु घणी पीपल्स पाटी खे बदीन जी आवाम लाइक कयो आहे ऐं उन खे मोट ॾिनी आहे सो मूंखे पूरी उमेदु आहे त असांजे असांखे पर्सनली ऐं पाटी जे प्लेटफॉर्म जे करे बदीन जी आवाम असां खे भरपूर मोट ॾींदी ऐं इनशा इलेक्शन में अल्ला ताला जी महिरबानी सां असांखे आवाम जी मदद थींदी ऐं क़ामयाबु थींदासीं अच्छा सर ॾिठो वञे त बदीन शहर जा तव्हां नौजवान क़ैद हींअर बि तमामु जेके कैंडिडेट वार्ड नंबर यारहं में हुआ मुंसिपल में उन्हनि तव्हांजे हक़ में हथ खयों आहे ऐं मोट ॾिनी अथनि ऐं था ॾिसो उन्हनि खे मां दोस्त जिन मुंहिंजे हक़ में दस्तबर मां उन्हनि जो शुकुरगुज़ार ऐं मां इहा बि ॻाल्हि हिकड़ी उन्हनि जी जेका असां कंदुसि त जिन बि दोस्तनि हथु खंयो आ उन्हनि न सिर्फ़ु हथु खयों बल्कि उहे मूं गॾु कैंपेन में बि शामिल आहिनि ऐं मां उन्हनि खे जंहिं ॾींहुं उन्हनि हथु खयों जंहिं जंहिं बि हथु खंयो मां उन्हनि खे उन ई ॾींहुं पंहिंजी टीम जो हिसो कयो त तव्हां ऐं असां गॾिजी बदीन जी आवाम जी ख़िदमत लाइ छो जो जेको बि उमीदवार इलेक्शन में बीहंदो आहे त उहो कंहिं सोच जे तहत बीहंदो आहे कंहिं जेके मसइला हूंदा आहिनि उन जे हल करण जे लाइ बीहंदो आहे त मां सभिनी दोस्तनि खे चयो त तव्हां जेके बि इलाइक़े जा ऐं जेके वार्ड में जंहिं जंहिं जाइ ते तव्हां रहो था उन्हनि जा जेके बुनियादी मसइला आहिनि उहे सभई पाण गॾिजी उन्हनि खे हल कराइण लाइ कोशिशि कंदासीं ऐं जेकॾहिं अलाह ताला असांखे कामयाबु कयो त वार्ड इलेवन में इनशा जेके दोस्त जिन हथ खयों आहे उहे जेतिरो टेन एवर हलंदो उन में उहे मुंहिंजे टीम जे तौर ते मूंसां गॾु गॾिजी कमु कंदा

ऐं रिपोर्टिंग जेका आहे उहा मुंहिंजो ख़्याल आहे तनक़ीद थियण खपे जिथे ग़लति ॻाल्हि आहे उन खपे असां हमेशह उन वेलकम कंदाऊं ऐं सही ॻाल्हि वरी उन नमूने सां पेश कयो वञे त पर्सनल ख़्यालु इहो आहे त साफ़त जो इहो हिकड़ो मयारी जेका साफ़त हूंदी आहे उन जो हिकड़ो इहो रिक्वायरमेंट आहे त जेके बि कैंडिडेट्स आहिनि उन्हनि जा जेके सही पॉज़िटिव पॉइंटस आहिनि उन्हनि खे हाइलाइट कयो वञे ऐं कंहिं ते बि जेको हूंदो आहे शख्सी तौर ते या ज़ातियात वारो जेको आहे उन एंगल खे छ्ॾे ऐं उने सां गॾोगॾु जेके उन्हनि जा मंशूर आहिनि उन्हनि खे प्रमोट कयो वञे ऐं उन सां गॾु उन्हनि जो जेको इलेक्शन आहे उनखे ॾेखारे

त असांजी दिली ख़्वाहिश आहे त असां बदीन जो शहर बदीन जो ज़िलो ऐं सिंध में किथे मसलो हुजे त जंहिंजो जिथे वस पुॼे उहो उन खे हल कराइण जी कोशिशि करे छो जो जिथे बि आवाम जी ख़िदमत थी सघे थी उहो जज़्बो सभिनी में हुजणु खपे हींअर मुंहिंजो छो जो जिम्मेवारी मूं वॉड यारहं जी खईं आहे ऐं उने में पीपल्स पार्टी जी क़यादत मूं ते इतमाद करे उन्हनि मूंखे टिकेट ॾिनी आहे त इनशा मां हींअर करंटली पूरी कोशिशि कंदुसि त वार्ड नंबर यारहं जो जेको बि कमु उन खे सही नमूने सां ऐं इनशाला जेके बि प्रॉब्लम्स आहिनि उन्हनि खे हाईलाइट कजे उन्हनि हल कराइण लाइ कोशिशि कजे ऐं जेकॾहिं थी आयासू त असांखे हिकिड़ो मौक़ो मिलंदो त वॉर्ड नम्बर यारहं जा हल कयूं बाक़ी बदीन ज़िले बदीन शहर जो जेको सिटी आहे उन हिसाब सां असां पहिरियां बि एफट कंदा रहिया आहियूं ऐं अॻिते बि जी हमेशह कंदा रहंदासीं शहर जा जेके बेसिक मसला आइन शहर जा उन्हनि कोशिशि करे जिते वस पुजे उते गवर्नमेंट लेवल ते या इंडिविजुअल खे हल कराइण लाइ हिकिड़ा उपाउ वरिता वञनि अच्छा यारहं जे माण्हुनि सां तव्हांखे मुलाक़ात बि ठही हूंदी ऐं उन्हनि सां मिलिया बि हूंदा लाज़मी तव्हां वटि उहे ज़िमेदारियूं आहिनि त उन्हनि जी मोट छा आहे मां वार्ड नंबर यारहं जी आवाम जो तमामु शुक्रगुज़ार आहियां के जेतिरा जेतिरियूं मुंजूं हींअर ते मुलाकातूं थियूं आहिनि अञा त हाणे ॾह ॿारहं इलेक्शन में रहिजी विया आहिनि त अञा वधीक मुलाक़ातू थींदियूं ऐं उनमें असां खे भरपूर मोट मिली आहे मान ॾिनो आहे ऐं इनशा मां उन्हनि सां वाइदो थो कयां त जॾहिं इलेक्शन थी वेंदी ऐं इनशाल्ह जॾहिं हू असां खे कामयाबु कंदा त असां

क़दम खयां वञनि ऐं उन्हनि जो जेको आहे मसलनि खे हल करण लाइ कोशिश वरती वञे त इनशाल्ला बदीन जो जेके सब असां मिलजी मिली गॾिजी कमु कंदासीं त बदीन जा इनशाह मसला जल्द अस जल्द हल तमामु बहितरीनु साईं पीर मोहम्मद साले साहिब जो चवणु इहो ई आहे त बदीन जा सभु गॾिजी जे अगरि कमु कंदासीं बदीन जा बिल्कुलु मसइला हल थी वेंदा हलिया जेसीं गॾु न आहे तेसीं कुझु बि न इन करे सभु गॾिजी मसइला हलु कंदासीं पंहिंजे मुश्ताकनि सारी खे इजाज़त वरी कंहिं नएं कैंडिडेट सां गॾु